ओम नमः शिवाय। गुप्त नवरात्रि नवम दिन की शक्ति माँ मातंगी। जब वाणी पर बाधा हो, विचारों में भ्रम हो और जीवन की दिशा धुंधली लगने लगे, तब माँ मातंगी अपनी गूढ़ शक्ति से मन, बुद्धि और वाणी तीनों का शुद्ध मार्ग प्रशस्त करती है। आज नवम दिन माँ मातंगी के इस रक्षा स्तोत्र को श्रद्धा से सुने। वाक सिद्धि, कार्य सिद्धि और कल्याण अवश्य प्राप्त होगा। अथ श्री मातंगी रक्षा स्तोत्रम्। सरस्वती स्वरूपा त्वं वीणा पाणिधरा शुभे, शत्रुनाशाय मे देवी कुरु मातंगी सन्निधिं। नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया, रक्ष मां सर्वतो देवी मातंगी करुणान्विता। तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं, जपा कुसुमसङ्काशां मातंगीं शरणं यतः। शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे, वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा। कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला, रक्ष मां मातरं नित्यं मातंगी परमेश्वरी। रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता, दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातंगी शुभदायिनी। मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं, बुद्धिं मे देहि मातंगी नित्यं सौभाग्यवर्धिनीं। वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे, मातंगी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी। रक्ष रक्ष जगन्माते मातंगी जयकामिनी, त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु। हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि, मातंगी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान्, सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातंगी प्रीयतां मम। सरस्वती स्वरूपा त्वं वीणा पाणिधरा शुभे, शत्रुनाशाय मे देवी कुरु मातंगी सन्निधिं। नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया, रक्ष मां सर्वतो देवी मातंगी करुणान्विता। तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं, जपा कुसुमसङ्काशां मातंगीं शरणं यतः। शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे, वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा। कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला, रक्ष मां मातरं नित्यं मातंगी परमेश्वरी। रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता, दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातंगी शुभदायिनी। मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं, बुद्धिं मे देहि मातंगी नित्यं सौभाग्यवर्धिनीं। वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे, मातंगी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी। रक्ष रक्ष जगन्माते मातंगी जयकामिनी, त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु। हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि,
मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम। सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं। नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता। तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः। शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा। कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी। रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी। मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं। वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी। रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी। त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि। मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम। सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं। नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता। तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः। शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा। कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी। रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी। मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं। वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी। रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी। त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि। मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम। सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे
शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गास्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गास्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गास्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं
जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला
रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम सरस्वती स्वरूपा त्वं वीणापाणिधरा शुभे शत्रुनाशाय मे देवी कुरु मातङ्गी सन्निधिं नवदुर्गा स्वरूपे त्वं कल्याणी कमलप्रिया रक्ष मां सर्वतो देवी मातङ्गी करुणान्विता तारकं ब्रह्मविद्यां च योगिनां च महेश्वरीं जपाकुसुमसङ्काशां मातङ्गीं शरणं यतः शत्रुचिन्तामणिं देहि कार्यसिद्धिं च मे शुभे वाक्सिद्धिं देहि मे मातः कुरु मां विजयी सदा कृष्णवर्णा कृपामूर्तिः चण्डिके भक्तवत्सला रक्ष मां मातरं नित्यं मातङ्गी परमेश्वरी रक्तमाल्याम्बरधरा रक्तनेत्रा सुसंयुता दुर्विघ्नं नाशयत्वेषा मातङ्गी शुभदायिनी मूलाधारस्थितां देवीं मन्त्रविद्याप्रदायिनीं
बुद्धिं मे देहि मातङ्गी नित्यं सौभाग्यवर्धिनीं वाक्चातुर्यं यशः कीर्तिं विद्यां सौख्यं च देहि मे मातङ्गी त्वं सदा रक्ष भवसागरतारिणी रक्ष रक्ष जगन्माते मातङ्गी जयकामिनी त्वं शक्तिर्मूलरूपा च सर्वत्र सन्निधिं कुरु हन्तारं पापनाशं च कल्याणं दातुमर्हसि मातङ्गी विश्वमातः त्वं सदा भक्तस्य पालय इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया मातृभक्तिमान् सर्वसिद्धिं लभेन्नित्यं मातङ्गी प्रीयतां मम श्रीमातङ्गी रक्षा स्तोत्रं श्रीमातङ्गी देव्यार्पणमस्तु।